फोन कइला पर नहीं आवेलू बड़ बड़ बात बतियावेलू फोन कइला पर नहीं आवेलू बड़ बड़ बात बतियावेलू मिलले भइल लागे जानू कोई सालो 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 आज भरी इच्छा दबालो भैया जबर बोलो हाथ से काम चला लो भैया जबर बोलो। अंकुश रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार। प्यार जदी कइले बारू तो मिले खाती आव जब जब हम कहतानी वादा तू निभाव प्यार जदी कइले बारू तो मिले खातिर आव जब जब हम कहतानी वादा तू निभाव तोर लगता सोना यारो मिले पैसे आई अपन मजबूरी तो से कितना ले बताई सोचतानी ये हो करे जा कह तू तनी खालो सोचतानी ये हो करे जा कह तू तनी खालो आज भरी इच्छा जगालो भैया जागल बहालो हाथ से काम चला लो भैया जागल बहालो। रवि दुर्गेश बेदर्दी कहे चली नहीं मर्जी कहतावे दिपुआ तू तो बाड़ू बड़ी फर्जी दुर्गेश बेदर्दी कहे चली नहीं मर्जी हमारा तो लागता जान बड़ी फर्जी सुनो धर में धनु तहरा ना बुझाता इहे सोची सोची अंशु के माथा पगलाता मिले नहीं आई पुता बैठी छिलायालो मिले नहीं आई पुता बैठी छिलायालो